इंसान वअल्लमहुल बयान वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल इंस वल जान अम्मा बाद बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम मा आताकुमुर रसूल फखुज़ूहु व मा नहाकुम अन्हु फंतहू व क़ाल तआला फी मक़ामिन आख़र व मन युतिइल्लाह व रसूलहू फ़क़द फ़ाज़ फ़ौज़न अज़ीमा व क़ाल तआला फी मक़ामिन आख़र व रफ़अना लका ज़िक्रक सदक़ल्लाहुल अलीयुल अज़ीम वक़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम कुल्लु उम्मती यदख़ुलूनल जन्नता इल्ला मन अबा क़ील व मन अबा या रसूलल्लाह क़ाल मन अताअनी दख़लल जन्नह व मन असानी फ़क़द अबा वक़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम अना समरतु दावत अबी इब्राहीम व बिशारतु ईसा व रुया उम्मी वक़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम या अली तर्ज़ा अन तकून मंज़िलुका मुक़ाबिल मंज़िली फिल जन्नह वक़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाहुम्मा आतिल हुसैन सब्रन व अजरा वक़ाल अलैहिस्सलातु वस्सलाम अना दारुल इल्म अबू बकर असासुहा उमर जिदारुहा उस्मान सक़्फ़ुहा व अली बाबुहा वक़ाल अल्लाहु तआला बिशान हबीबिहिल करीम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सब साथी बाआवाज़ बुलंद मदनी सरकार के दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला इस्म मुहम्मदिन जिस्म मुहम्मदिन रूह मुहम्मदिन बलद मुहम्मदिन। सब जाओ सुबह मोहम्मद जा आश का डाल हाथ हो आश के रसूल ज़ोर सा सरमतन उम्मतन मुद्दतन जिद्दतन किद्दतन मक्कतन मदीना मदीने वाले जा आश का डाल हाथ हो वो तो राजा सुभान अल्लाह दोनों हिन साल मदीने वींदो घणो करे त मूंसां गॾु हलंदो पर टिकट पाण भरींदो मुंहिंजा हिसा चए थो तोखे बि वठी हलनि दुआ कयो अल्लाह असांखे मदीने जो मुसाफ़िर बनाए मदीने पाक हलूं पोइ उते वरी रस्तो भुलिजी पऊं वरी माण्हुनि खां पुछूं त मस्जिद नबी रस्तो कहिड़ो हूंदो हाय कॾहिं हाजी मूंखे चवंदा मुहम्मद जो इहो घर ठही सुभान वोट के कोन वींदा आहियो पुछंदा आहियो एसपी ऑफिस किथे आहे मुख्तियार कर कॾहिं मदीने हलूं न ईअं मार्केट में भुलिजी पऊं कॾहिं हाजी मूंखे चवंदा मुहम्मद जो इहो घर ठही इहा मस्जिद मदीने जी इहो महबूब जो दर अल्लाहुम्मा सल्लि अला इस्म मुहम्मदिन जिस्म मुहम्मदिन रूह मुहम्मदिन बलद मुहम्मद 3 कलाक 10 मिनट जो तमाम दुरूद हर जुमले में मिटे मोहम्मद जो नाल आज के रसूल भैया बुलंद करे जाओ मादिसा को कचड़ू इंदो ही ना ये सब मोहम्मद जा दीवाना है सुम्मा सजदा सुम्मा रजा इला समाइल अफल अल्लाहुम्मा सल्लि अला इमामातिना तिलावातिना करामातिना मौजदातिना रियाजातिना मोहम्मद मुझे भाई शुरू आ पर आज अरबी में कहाँ जो जोर वरी अंग्रेजी थे बी काम सी काम टी काम वन काम पछाड़ी ना काम मानो मरियो सिंधी खत्म पश्तो खत्म उर्दू खत्म अंग्रेजी वडी गाल द कबर में बरोज की भी खत्म मता बरोज जन असा थांदा निश्ती कदासी कबर में अरबी हलदी जो त कुरान जी बोली अरबी आ मक्के मदीने जी बोली अरबी आ साहबा जी बोली अरबी आ मुझे मौला अली जी बोली अरबी आ पीरान पीर जी बोली अरबी आ खुदा जो कसम जन्नत जी बोली अरबी अथव जन्नत जो मूडी आ सदाई बिया फरीद मलिक में देखा खाई जन्नत खपे हाने मां सखन तकी रखे मुझे जन्नत खपे हिकिड़ो हमरा उथी बीठो चए न खपे हुनखे ज़ाल जो नालो को जन्नत उहा तो वारी जन्नत ॾुखी आहे अलाह जी जन्नत ॾाढी भली दुआ कयो जे मुजाहिद शाह जे जलसे में गॾु थिया उन ॾींहुं जन्नत में बि गॾु हूं ईमान अमल वारा जन्नत में गॾु हूंदा
असांजो असली गोठ जन्नत असांजो अबो आदम उते जो असांजी अम्मा हवा उते जी असांजा वॾा ओॾां जा हिते धिका खाइण आया असांजो असली गोठ जन्नत बस कर कचड़ू ई रात असांजी मंजिल ओॾे आ दुआ कयो त ख़ैर असां पंहिंजे गोठ पहुचूं اللهم صل على امام اماماتنا تلاواتنا كراماتنا معجزاتنا رياضاتنا محمد ثم صعدا ثم رجع الى السماء الاول والثانيه والثالثه والرابعه والخامسه والسادسه والسابعه الى سدرة المنتهى فيقول الله تعالى تقدم يا رسول الله आज के रसूल भैया तो बुलंद करो जा भैया तो सही हमदा शाह भी पहुंची हो नारे तकबीर माशाअल्लाह असली सैयद है ये सुभान अल्लाह जो महबूब जो सुन्नत सा खुदा कसम सिंगार नमाज सुभान فيقول الله تعالى تقدم يا رسول الله تقدم يا رسول الله تقدم يا رسول الله दादा छोने दाजो सुभान तां के बेट वाला सुभान अल्लाह ते टेक साच दादा जो इमरान खान निभागे हर शय ते टेक सया पर सुभान अल्लाह ते टेक सिका एड़ो भुखियो वजीर आजम असा के मिलियो आ जे तो लेट्रिन में वणो त 10 रुपया माखे दे हाने नल थो न जनवरी में टंग का वठी लाई रात खबरदार فيقول الله تعالى تقدم يا رسول الله تقدم يا رسول الله कमा सल्लैत अला इब्राहिम बिटाई साधो जे चंद चोॾीह रात जा लतीफ़ तॾहिं तो ॻाल्हाए जॾहिं चंद जी मस्ती आहे छो त चोॾीह ते चंद जवान आहे पोइ त पोड़ो थींदो बिटाई कॾहिं तो ॻाल्हाए अल्लाह मिसाल ॾेई थो सम्झाए तव्हां बि मिसाल ॾींदा आहियो न पाणी थधो आहे केतिरो जहिड़ी बर्फ़ चांहि मिठी आहे केतिरी जहिड़ी माखी फलाणो माण्हू ॾाढो सुहिणो आहे केतिरो ॻाल्हि त करके जो वात पाणी थी वियो केतिरो जहिड़ो चोॾीह जो चंड ॿुधाई छॾो जे चंड चोॾीह राति जा तूं सही सही करी सिंगार पर पहुची न पिरीअ खे तोड़े हीला करी हज़ार ॿुधाई थो जे केॾा बि मेकअप करे पर मोहम्मद जे हुस्न जो मुक़ाबिलो न करे पहुची न पिरीअ खे तोड़े हीला करी हज़ार तुंहिंजी सभु जमाल मुंहिंजे दिल भर जो तम हिकिड़ो ॿुधाई थो जे चंड तुंहिंजी ज़ात फाड़िया न पिरीअ सां तूं अछो मंझरात मुंहिंजो मोहम्मद सदाई सोच बिटाई दो जो चंद्र चवाए सच्चो बिटाई दो जो काबर जी न त सच्चो चवा सुभान अल्लाह माखे को सच्चो चाहे ना सुन जी सच्चो जो क्यों खुदा जो कसम रमजान में असां मोलन के सच चओ रमजान में मस्जिद जे तरह ते असां मोलगन जी पुलिस चौकी लगल हूंदी आहे पुलिस वारा गाड़ियूं चेक कंदा आहिनि असां मानियूं चेक कंदा चांदो अथई मच्छी हल कमरे में चांदो अथई वांगण रख हिते वे वांगण मलिक खाइनि मच्छी तूं खा बिटाई तो जे चंड चवाए सच जे मच्छी मूर न भाए कदी उबरी सनड़ो कदी एडो सनड़ो जो असां मोलवन का भी नथो लभे रमजान जे ई रात असां दूर जी नहीं हणी बोली पर असां जो मौलवी जो चंड बोलींदो आहे उन जी उम्र आहे 59 साल घणा इन जमाना पोड़ो इन का पंहिंजी जुती लभे मु जो बस सुबह जे न के लाई मोली दाऊद के रख ए हो मौलवी रखो जे नजरत अची अने असां जा रोजा बिना हां बचाई छादो जे चंड जमाए सच जे मच्छी मूर न भाए कदी हो बिरी सनड़ो कदी हो बिरी दच जे मुंह में बरई मच्छ परतो में नाहे पिशा जे तिरी जे सुभान अल्लाह हां
हाणे जेको बैत पढ़ंदुसि न हाणे वो भेटाई महबूब जे मीलाद ते चयो सुभान अल्लाह जो दफ़ो ॿुधाईंदा मोहम्मद जो सभई तबरक करे जो यानी साको कट सब महबूब जा दीवाना भेटाई साधो जे खणी नेन खुमार मां जा कयाई नाज़ नज़र मार जो जमंदो आ न ओचितो अखि खोलींदो आहे भेटाई जो महबूबनि जी मीलाद थी संजन नूरानी अखड़ियूं मुबारक जो खोलियूं त पोइ छा थियो सिज त शर्मसार पर चंड खे बि लिकण जी जाइ न पई मिले भेटाई मां आयो ई दरगाह दवाया भेटाई साधो जे खणी नेण खुमार मां जा कयाई नाज़ नज़र सूरज शाखूं झकियूं कयूं को माण्हू कमर तारा कतियूं ताइब थिया देखी दे दिल पर झको थियो जोहर जान बचे थ जमालस सैयद तो जा कामिल करबला में आजा नमाज में कामिल सखा में कामिल तबलीग अली जी औलाद मोहम्मद जे दीन में कामिल राजा जो अली अली चो अली मौला अली दा मुरीद बई तबरक करे जाओ असा का नफरत न कर भली आ हेदे भी है दर अली अली असांगा नफरत न कर भली आ हेदे भी है दर अली अली अचल असांखे तू भी हली आ हेदे भी है दर अली अली करबला है करबला में नमाज में कामिल सखा में कामिल दीन में कामिल आले जी वाला कामिल अमरोठ वाला कामिल बेर शरीफ वाला कामिल खुदा जो कसम जमियत वाला काम नारे तकबीर शान मुस्तफा शान सहाबा शान अहले बैत जमियत उलमा इस्लाम एक बे के भरे सिया करी न ॻाल्हायो तव्हां पाण में ॻाल्हाईंदो त पोइ मां ॼाड़ी छालाए थो छो त असांजे जलसे में मुंहिंजे करे खोड़ महिमान बि ईंदा आहिनि महिमान सम्झी विया आहिनि हाणे मूंखे पने घुरायूं वाणिया बि ॿुधण आया ॻाल्हि आई तवजो अचां न मां ॻाल्हायां तव्हां पाण में ॻाल्हायो त केॾी कावड़ी ईंदी छा त खल्क मुझाए चई छा ॾिहाड़ीअ ते घुराए अल्लाह कना तूं लॻी वियो आहिनि कना तूं सभु त चयो सुबुह अरे कामिल माण्हुनि खे रब सां मिलाईंदा आहिनि तबलीग जमात वारा कामिल अथव गश्त करे मिनतूं करे चायूं प्यारे दावत केॾी ॾींदा आहिनि भई मस्जिद में चले दीन की बात हो रही है ऐं तव्हां वरी बिस्कुट बि उन्हनि जा खाईंदा आहियो चांहि बि उन्हनि जी पीअंदा आहियो दांदली बि उन्हनि सां कंदा आहियो तुम चलो हम आते हैं हर जो 8 ॾींहं वरी मस्जिद में लड़े कामिल माण्हुनि खे रब सां मिलाईंदा हज़रत साईं वॾा आए है हाले जी वारा फरमाईंदा त आमिल सां दुनिया भरी पई आहे पर कामिल ॻोल्हिया नथा कामिल माण्हुनि खे माण्हुनि सां मिलाईंदा आहिनि कामिल माण्हुनि खे रब सां मिलाईंदा आहिनि सैयद हो कामिल करबला आया अजो अमीर वेही वेरन सामो हयाऊं थे तीर दिया हुई तकदीर अली जे औलाद के सुभान अल्लाह सैयद हुजे अली जे औलाद के जेके भाइन घट बुध बुध कटड़ू अली जे औलाद के जेके भाइन घट पाड़ू तन पलीतन जो तू परवरदिगार पट खफोई खफत लंदन कान लतीफ बेटा ई तुझे हुआ हे कांदा हबीब सी मोहम्मद जा यार मिठे मोहम्मद सा बदर में गड उहद में गड खंदक में गड हुनैन में गड वार में गड क़यामत ते मज़ार में मोहम्मद जे भाकुर में गड सुता
कुरान जे तो गड हा नबी जे तो गड हा बेचाई जे तो गड इन कूड़ी तारीख पढ़िया बाजी जा वोट किया जा ना वो मोहम्मद जा यार हा तो यार थोड़े यार इसी लोड नमो गिल तो बूथ फिरो वो मोहम्मद जा यार हा आज के रोजे में भाकर में कर सकता सहाबा जा इश्क दादियां जो सबा वाहे कांदा हबीब सी मोहब्बत मिठा मंचा सिद्दीक सादिक सिद्क जो सरदारे सरदार उमर अदालत करो बिजाया सैयदा शान शालती जे तो उमर एड़ा फैसला करे जो काफर पे कलमा पढ़ा उमर अदालत अगरो उस्मान इज्जत दा कादर पांच कुदरत सा कया हा अली साल करा पर जुमरदी जिन साल हसन मीर हुसैन शाह लतीफ भेजाई रहमतुल्लाह अलैह जी दरगाह का तमाम लंबो चौड़ो सफर करे मुजाहिद इस्लाम मुजाहिद खत्म नबूवत सैयद मुजाहिद शाह साहब जी खुसूसी दावत मौलाना दाऊद अहमद साहब जी मारिफत इन दीनी प्रोग्राम में शिरकत जो मौको मिलो केतरी जमात आई है डॉक्टर मुनीर अहमद शाह साहब भी टाइम कभी आया है मोहम्मद जो जिक्र ॿुधणी इबादत है बादशाह जो सुभान अल्लाह बोलो सा तो सके जान मिली मोहम्मद के सदके माल मिलो मिठे मोहम्मद के सदके रमजान मिलो मिठे मोहम्मद के सदके कुरान मिलो मिठे मोहम्मद के सदके ईमान मिलो मिठे मोहम्मद के सदके आए असा के रब मिलो वा मोहम्मद के सदके मिलो बेटा तो जो बिना पहाड़ी बजे बंदगी बेकार या बेटा ये कटड़ों के मिसकाल है या बेटा ये जो मोहम्मद के मोहब्बत का जवाब न नमाज न रोजा न हज न ज़कात न खैरात जन्नत मोहम्मद के कदमन में आ जोर से आज के रसूल बैयत बुलंद करे जा बैयत दाऊद का कदम आया है कसम खुदा अल्लाह आने जे बतन त बेहंदा का सब जो सुभान है बेचारी सोचे बिना हुब हबीब जे बंदगी बेकार मोहम्मद जे मोहब्बत का सवा न नमाज न रोजो न हज न ज़कात न खैरात बिना हुब हबीब जे बंदगी बेकार या करी खैरातों या करी हज हजार तेमा बेश हुई बेजार जो इश्क नाए अरबिया हुजूर फरमा मां पाकी उम्मत छडाई लुस या रसूल अल्लाह केतरी उम्मत छडाई लो अद जो हिस्सो सुभान अल्लाह जो हदीस पढ़ा जो रजा आए हुजूर फरमा अला तरसा वाहिदुम मिन उम्मती फिन्नार वो जो हिकड़ो उम्मती जहन्नम में बाराजी नतीनस सजी उम्मत छडाए जन्नत में वठी मोहम्मद न घबरायो मुर्स जे कुले ते आयो सुभान अल्लाह कान तो चंदा जो वछ कुडंदी आ किले ते सरदारी जो मानू आ ये बिलावल जो मानू आ ये असद साहब जो मानू आ ये इमरान जो मानू आ ये खुर्शीद जो मानू आ ये महरम जो मानू आ ये अति फरियाल जो मानू आ असा मोहम्मद जा मानू आयो दादा ने ताजो सुभान अल्लाह मोहम्मद जा दीवाना भैया तबरक करे भैया तो भैया दो लाख में दो लाख को पेने चारा यो अस्कर कटड़ू रमजान असांखे दे नहीं कुरान असांखे दे नहीं शबे कदर असांखे दे नहीं साहब जेड़ा रब असांखे दे नहीं अली जेड़ो इमाम असांखे दे नहीं पीरान पीर जेड़ो मुर्शिद कामिल पीरान पीर जा मुरीद भैया तबरक करे जा भैया पीरन जो पीरा खुदा जो कसम पीरन जो पीरा महबूब सुबहानी हजरत सैयद अब्दुल कादिर जिलानी अन्या कुरान में तो चाहे कलमे वारन के वडो थोरो कयो तम लकद मन अल्लाह अलल मोमिनीना कलमे वारन ते वडो थोरो भीलन ते न वाणन ते न पागड़न ते न यहूदन ते न ईसाइन ते मोमिनन ते पढ़ो तो सब ला इलाहा
जोर सां जलसो पहुंची मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु ओ कलमे वाला रब तोखे तो चए लक़द मन्नल्लाह अलल मोमिनीन तो ते वडो थोरो रब्बा फरीद मलिक वाला पुछंदा हथन जो थोरो जे ना अखन जो थोरो जे ना जान माल जो थोरो जे ना मौला केड़ो जे इस बासा बीम रसूला रब्बा पाजो महबूब मोहम्मद तहां के नहीं छड़ियो सुभान अल्लाह एडो वडो थोरो सुभान अल्लाह हालांकि यार कंहिंखे दी कोई ना है सच्चा महबूब नबी चाचो पुलिस आई है अरे बेहंदा त माखे ॾिसंदा कीअं हिकु मां या मोबाइल जे थ्रू हेॾो मशहूरु खती पिया घुरायो त जलसो कंहिं ग्राउंड में रखो हाणे मूंखे सरदारनि घुरायो नवाब शाह मीरात जो प्रोग्राम एॾी अची रश थी जो पुलिस घुराए मुंहिंजी जान छॾी छित वारो या डंडे माशाअल्लाह माशाअल्लाह हेड़ी फर्क यार मां न ॾिठी अल्लाह माशाअल्लाह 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 बयान क्या है बस क्या आया तो जे करे बंद तहां लोड़ बंद कयो तो मां लोड़ शुरू कयां माशाअल्लाह माशाअल्लाह अल्लाह बरकत दे अल्लाह कबूल फरमाए बैठ जाए भाई अल्लाह के लिए बैठ जाए भाई माशाअल्लाह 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 अल्लाह बरकत दे अल्लाह कबूल फरमाए वड्डो थोरो अखिन का वड्डो थोरो पेरन का वड्डो थोरो जान माल का केड़ो इज़बा सफी हिम रसूला अज महबूब तहां के हालांकि महबूब के डिपो ही ना है महबूबन से झेड़ा थे बेशक ओच तो मोहम्मदपुर में छोकरा होटल ते विड़ी पिया जगन जी जपो जप रत में डाड़ा छा थियो ये महबूब के डिठई छो डिठई से ना चक्कू त कोन आयो बचाओ तहां दिसणी न था दियो रब सोचे मां त पांजो महबूब तहां के देई छडियो राजा में जाजो सुभान जोर से हे मुजाहिद शाह जे जलसे में अचण वारो खुदा जो रोज़ा सभिनीनि खे ॾिनई रमज़ान असांखे ॾिनई किताब सभिनीनि खे ॾिनई क़ुरान असांखे ॾिनई ॾींहं सभिनीनि खे ॾिनई जुमो असांखे ॾिनई रातियूं सभिनीनि खे ॾिनई शब क़द्र असांखे ॾिनई दीन सभिनीनि खे ॾिनई इस्लाम असांखे ॾिनई नबी सभिनीनि खे ॾिनई पर नबीअनि जो सरदार मुंहिंजो मोहम्मद रब असांखे अता कयो न घबरायो मुर्स जे फुल हिते बेचारी छा थो चए समर जनीन साण अरे हो तो बि हिमायत कंजो न घबरा महबूब जो कलमो पढ़ियो ते बेड़ा कलमो पढ़ी ना हाणे शिरक न कर जन्नत में तुंहिंजो प्लाट बुक जन्नत में प्लाट बुक था सुभान अल्लाह एडवांस सच्ची भाई अने नमाज पढ़ी किस्त जमा करा रोजा रखी किस्त जमा करा हज करे किस्त जमा करा उम्र करे किस्त जमा करा खैरात दे किस्त ये अखी पूछी देना रब चंदो तुजो किस्तू फाइनल जो सामो बंगलो जन्नत में पहुंचो ई साईं अल्लाह कंदो सब मरीज तो खंदा बरकत ले साईं डॉक्टर मुरीद साहब अगर 100 रुपया ने भरी 50 कहां जे खीसे में डेम्बू बैठा मां तो फुरियल मौलवी आया पहली मार मत कोन मुख फुरती धारे लन मागे फुरियो वाच में फुरे गया पैसा भी फुरे गया मोबाइल भी फुरे आ पछाड़ी छल तब भी चई
हिन के सुञाण वारी अकाए तां के चश्मो वठी देनो पुर माथों दिया पैसा सभी लाचा चढ़ सच्चो सुभान मोहम्मद जा आशिक त ॾाढा अल्लाहु अकबर कबीर अल्लाहु अकबर है तव्हां कोन चवंदा आहियो ॿ लख एडवांस ॾिनी अथमि घोटकीअ में प्लाट बुका 20,000 महीनो किस्त ॾींदो आहियां कलमो पढ़ियो न जन्नत में प्लाट बुका नमाज़ पढ़ी किस्त जमा करा किस्तूं शाट हूंदई त एडवांस कैंसिल थींदी खबरदार हाँ कलमो पढ़ियो होतई न अल्लाहु अकबर एॾे शान वारो नबी एॾी अज़मत वारो एॾा अल्लाह हाणे अचो त भला महबूब जी मीलाद पढ़ा ॾाढा जो सभा ज़ोर सां आज के रसूल बैत बुलंद करे जा अल्लाह है हुजूर जी हर अदा निराली आहे खुदा जो कसम हर अदा मता को जे मां जेड़ो आ मां जेड़ो आ कहीं तो के जो दो जेड़ो आ तो के पकड़ जे त धप जेड़ो पकड़ में कुतो मो पियो तई हुजूर के पसीनो अचे त अतर जी खुशबू तो दाद है तबा तमा थको निकरन नबी कलाम करे त नूर जो लाटो निकरे तू इशारा करे मानू पुछो समझी विड़ी पवन मोहम्मद इशारो करे चंद पटु करा निकरे नबी जो केर कोने मुल्लो निंदा करे वजू चक नबी निंदा करे वजू बरकरार हज़रत बिलाल साईं जो फरमाया मां अज़ान दी नबी से आया आए ली पिया सुन्नत पढ़ी अख लकीवन निंद वठीवन मां कदमन के चुमी अस्सलातु हाज़िरन या रसूल अल्लाह अस्सलातु हाज़िरन या रसूल अल्लाह अस्सलातु हाज़िरन या रसूल अल्लाह से नमाज जो टाइम थी गया जमात अची वई आहे साईं जन उचा सिधा मुसल्ले ते नमाज पढ़ायो सलाम बढ़ायो मुझो साईं तमां निंद पिया हो तमां वज़ू कोन कयो पाण फरमाया बिलाल तहां जी निंद बिया मोहम्मद जी निंद बिया या रसूल अल्लाह तहां जी निंद केरी आहे फरमाया तनाम ऐनादा वला यनाम कल्बी बिलाल मुझो अखियूं निंद कन दिल मौला जो जिक्र कंदी ये दिल सुजाग हो जे उन जो वजू न भजंदो सुभान जी दिल सुजाग हो जे खुदा बेटा ही साथ हो जाए मोर वठान को नती बेटा ही साथ हो जाए कन्न तस्बीह मन मणियो दिल दंबूरो जन बेटा ही न मुल्ला न समझो न मवाली दा समझ बेटा ही साथ हो जाए तन तस्बीह साधो जे तन सॼो जिस्म तस्बीह कर आए अखि वो ॾिस जेको रब चयो कन्नु वो ॿुधे जेको रब चयो हथ वो पकड़े जेको रब चयो ज़बान वो ॻाल्हाए जेको रब चयो वात वो खाए जेको रब चयो पेर ओॾे हले जेको रब चयो दिमाग़ वो सोचे जेको रब चयो सुभान अल्लाह ये पूरी तस्बीह कयूं वथे तो मामनपुर में माण्हू पास आई तो तन तस्बीह सॼो जिस्म तस्बीह बेशक तन तस्बीह मन मणियो दिल दंबूरो जन तंदू जे तलब जूं वहदत सुर वजन वहदहू ला शरीक लहू इहो राग रगुन बेटा ये जे ज़बान सां त चओ त रब अकेलो आहे पर तुंहिंजे रगुन में जेको रत पियो हले न इन कतरे कतरे मां आवाज़ अचे त मुंहिंजो रब आहे वहदहू ला शरीक लहू इहो राग रगुन से सुता मरसूहन निंद इबादत तिन जी मेरा जवारी रात रब केड़ो पैगाम दिनो अरशन मथे अरबी वयो मेरा जवारी रात सतई आसमान हेठ मिठो मोहम्मद मथे सरी कुल कलाम हेठ मिठो मोहम्मद मथे रफ रफ हेठ मिठो मोहम्मद मथे काबतुल्लाह हेठ मिठो मोहम्मद मथे सवा लकुन बे हेठ मिठो मोहम्मद मथे आए मुजाहिद साजे जल्दे में अचण वाला अन्या मुल्लो नाराज मथे मैं इधर जुमलो जमा जिब्रील हेठ मोहम्मद अन्या मथे पे वाला आज के रसूल बैत बुलंद करे जा
सजी दुनिया हेठ मोहम्मद मत सुभान खुदा की कसम अरशन मथे अरबी बलगल कुला बिकमालिही सारो जहान रोशन अल्लाह असांजे नबी सन के घुरायो जहन्नम बंद के जन्नत सिंगारी हुरूं तराना अर्श ते चिरागा मलाइकल पुछो रब खैर ताए चे चुप के वज मोहम्मद अर्श जे दौरे ते पहुंच सुभान अल्लाह मेहमान वडो इंतजाम वडा इते मां आयो आहे को इंतजाम न पुलिस न रेंजर से मुलायन बतो खाई नींदा पर इते से सिंध जो वजीर आला नामरा चाचे हां पुलिस रेंजर से डीटीओ सीटीओ मोहम्मदपुर का वडी पुलिस के गरीब के रोड ते नजर अची परे जो साहब तो अचे मस्त उठ तो अचे मेरा जवाई राम मेहमान हो मिठो मोहम्मद मेजबान हो रब पान दादा नता जो सब अर्शन मथे अरबी अने अचो तो महबूब जी मिलाद बुधाया हुजूर हर अदा तू भी मां जे पेट में रहो मां में रहो नबी संग रहा दिया रात जो फर्क असा मां जे पेट में जरे हेडे पुछतियूं जरो क्रिकेट वीडियो खेले हराम जो मां के सुमान दियो पर अम्मा जी चे हुजूर मुझे पेट में आया ओगराई दा अथर जी खुशबू पत्थर ते कदम रखा पत्थर अचो पड़जे मां जबलन में बकरियों चारिया पत्थरन मां खजन मां जबलन मां लानन मां आवाज प्याच बुशरा लग जा आमना मुबारक तुझे पेट में अजन जो सरदार पूनम जो सरदार नूरन जो सरदार नारन जो सरदार अर्शन जो सरदार फर्श आमना यो बच्चो जो मई का नालो ये मोहम्मद रख जा सुभान अल्लाह सुभान अल्लाह हाने लॉकडाउन का पहिरियो एकड़ो ईसाई आयो बिट साहब लॉकडाउन त हां वट भी हुई आ रुको या असा जे वही पुलिस वाले पूछो लॉकडाउन चाहे मुजो अड्यो में बंद त पोयो वरी इमरान खान जे जब कोरोना थी अचे कोरोना कोन थी अचे मौलाना फजल रहमान तो अचे झल तब त खबर कोरोना जाकने मुसलमान के कोरोना चलो आजा कोरोना असा जरा कोने कोरोना काफर कोरोना चालू कातो थी चीन ने खादा चमड़ा चीन जाता तो चमड़ा इतना छन कोरोना सहारा मुझे वे जोई नवी लादो कुरान जादो जय सुभान अल्लाह जो तो कुरान बड़ा मजो मथा गयो यार कुरान जो आश भैया तो बोलो खेले जा कुरान जादो जे युहिल्लु लहुम अत-तय्यिबात व युहर्रिमु अलैहिमुल खबाइस कुरान जब तो पाक शयूं मुतांजला हलाल कयो न उए खाओ हराम जे विच न बन सुभान अल्लाह बेशक छोई जी कोरोना साने चयो आजा ए कोरोना का नद जो या माईया कतरीना जी वडी भेण दिल्ली वने न सेल्फी कढाई अंग्रेज उते यहूदी अचे असांजे साज़िश कई आहे असांजे दीन खे काबू बंदि करे छॾियो केॾी वॾी साज़िश असांजे इस्लाम में बरकत आहे इस्लाम जादो जाए पाण में मिलो न चवंदा कयो अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातहू सुभान अल्लाह इस्लाम ये तो जे अंग्रेज जादो जाए अंग्रेज जो शाम जो पाण में मिलो न पो चवंदा कयो गुड नाइट माना रात खैर जी बाकी सुबह थींदो त पादर एड़ा लगंदा वरी सुबह दे त अंग्रेज जादो जाए गुड मॉर्निंग माना डी खैर जो बाकी मगरिब थी त जूता वसाड़ा पर इस्लाम जादो जे अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह व बरकातहू जिन लफ्ज़न जी माना जाए तो ते सलाम थी हुजे तो ते रहमत हुजे व बरकातहू तुंहिंजा खीसा सदाई पैसनि सां भरियल हुजनि व बरकातहू जी माना जाए सुभान अल्लाह इनके करे मुझे मौला अली फरमायो हुजूर के चई या रसूल अल्लाह असा के दीन जी का आला खूबी बुधा आला मुझे मौला अली के हुजूर चाचो पहिरियों डाडिया जो अली अली आ तो अली अली आ अली अली आ अली अली आ
असा है दर्जा असा है दर्जा असा है दर्जा या खुददार आयूं कदा आले नबी असा प्यार या रसूल अल्लाह असा जो दीन जी आला खूबी बुझा पान फरमा अमलुन कलील अजरुन कसीर कम थोरो मजूरी डबल सुभान अल्लाह कम थोरो अल्लाह ही भलो है यको पंजे सेंट रेवा सैयद अल्लाह तुझे रोज़ी में सब तो चौसठ अल्लाह ने जे क्लिनिक जी पारत सब तो चौसठ हाँ रेवा संग मुनीर शाह सैयद बना सखी खड़ो मां अन्या अगे वाइज में बुधाईंदुम सैयदन जो ट्रेन जानियो हां मुझे मौला या रसूल अल्लाह असा जे दीन जी आला खूबी केड़िया आला हुजूर फरमा अमलुन कलील अजरुन कसीर कम थोरो मजूरी डबल सुभान अल्लाह कम थोरो बोलो टे दफा कुल अल्लाह पढ़ो सजे खत्म जो सवाब सुभान अल्लाह गाडिया नता जाओ सुभान अल्लाह इस्लाम जा पैकेज थोड़े से सुभान अल्लाह टे दफा कुल अल्लाह सजे खत्म जो सवाब नमाजों पंज पढ़ो सवाब 50 जो सुभान अल्लाह पीमा जे चेहरे जी ज़ियारत कयो कबूल पला हज जो सवाब सुभान ईशा नमाज जमात सा हजूर जी नमाज जमात सा सकी रात निंद प्याओ जो गो करे जा ठक्का वजेड़ो जनरेटर तो हले सकी रात इबादत जो सवाब ए इस्लाम जा पैकेज तो वजा सारा छोरा बुख ने कंपनी जा पैकेज पे यू फोन जो पैकेज टेलीनर जो पैकेज 20 रुपए में बकला 20 रुपए में बकला का छा गाला सजो दी मोहम्मद पर होटल में गड वेठा है गाल का अथन कोन पो हरू भरू जख हेलो तू किथे आ मां तंबे ये पाड़ में बैठो तू किथे आ मां पुल ते तू नियंत बेहया था बनाए संगे पंज डी टिकटॉक बंद थियो छोरन जा राम भट्टा टिकटॉक बंद नहीं टिकटॉक बंद थियो अपने है कौन है गुजारे सुभान अल्लाह हारमोन अल्लाह हाने त मां यार हे ते माछी सुभान अल्लाह पैसा भी माशाअल्लाह से मदर शाह अल्लाह से बरकत अल्लाह कबूल माशाअल्लाह माशाअल्लाह सुभान अल्लाह साईं मदर शाह कंडी अल्लाह बरकत दे अल्लाह कबूल फरमा साला इन्होंने जो के आप से बनाया आलम माशाअल्लाह माशाअल्लाह सुभान अल्लाह मुझे अमानत मकाई की छा त खलका या अल्लाह हेरा मानू यार मान न सच्ची गाल है मां शतात कोठो मलाई काथे अजगड़ो बियो प्रोग्राम शादी जो एड़े बड़े मानू का मुखे फोन करायो जो मां उनके जो न यार मां पहिरियों मुजाहिद शासन हालांकि ता जलसे वडन गुजरी आयो पर मुझे न मां पहिरियों सैयदन सा ज़बान कया मां ओडे मुर्सदी आहे ज़बान ना सुभान अल्लाह अल्लाह छा तखल का सुभान अल्लाह सब तक रसो सुभान अल्लाह वाह अकबर कबीरा अमलुन कलील अजरुन कसीर कम थोरो मजूरी डबल सुभान अल्लाह सुभान अल्लाह टे दफा जो कलमा पढ़ जा रब के जन्नत जी कीमत दे छती अचे तो जो कलमा रो तबलीग गरीब बंठी को खनवा ही पहिरी दे ब्रेक नहीं हमरा जो इंटरव्यू वचन वारन जो छो कलमो बुधा जे कलमो आई एक तबलीग के मार पे छकरे छ अचे त बुधा खबरदार अमलुन कलील तवज्जो मीलाद तो पढ़ा सुभान अल्लाह जो मीलाद पढ़ा अपन के मौजू ते मोटी है ना मीलाद की माना ही जमाना सुभान अल्लाह असा जा
मौलवी नीला जो लफ्ज था वो तन ब्रेक करे कैसे अल्लाह हाय तू भी जावा मां भी जाओ नबी संग जावा ॾींहं रात जो फर्क असां पिया ॼमूं न अमा घोट के दाखिल बाबू भैया त मथे कॾहिं अस्पताल जे तरह ते रोए पियो खुदा करे छोरो खैर असां जमे पाडो न कफण तू जाए इन पिणे के पिनन जहिड़ो करे पोइ आहिनि पर महबूब पियो ॼमे त नूर जूं लाटूं पियो अचे सुभान अल्लाह जो मीलाद पढ़ा अम्मा जबर मां जब महबूब जमन पिया मां एड़े खीमे में पया मां बड़े तेल कोने जो मां दियो पाया गुरबत जे करे नबी से जावा एडो नूर नितो एडो नूर सुभान अल्लाह जो तो बोल जा आज के रसूल भैया कबूल करे जा अज यार सैयदन थकला है सुभान अल्लाह अम्मा जी फरमाए महबूब जावा एडो नूर नितो बुझा जेदी खीमो रोशन मक्को रोशन पहाड़ रोशन जबल रोशन पत्थर रोशन एडो नूर नितो जो वेठी तक खीमे में हां पर शाम जो मारियो मां आमना पजे अखन था हुजूर जे जमन सा नूर जी लाइट मिस्र ना यमन ना शाम मुल्क भाई चाजे करे इब्राहिम अलैहिस्सलाम जी कब्र ओडे या हजरत इस्माइल जी कब्र ओडे या हुजूर जे जमन सा नूर जी लाइट है रब इतला देनो मिसका देनो सोने इब्राहिम ते कब्र के इतला तो सोरा इब्राहिम जे मिटे मोहम्मद अला तो काबे में रोई दुआ कई वो मोहम्मद जो मक्के पाक में पहुंच चुको सुभान अल्लाह खुदा साईं जन जावा किया हे जावा जमन सा सिर सजदे जमन सा सिर सजदे असा के पैगाम नमाज में हाथ न करियो ऐ असा जमंदा न जमन सा राम बटा सजो गोठ मथे दिखना हुजूर जावा यमन सा सिर हाने मां रोहिणी तकीर कई बगड़े हमरा मुख जो करबला बुधा मुजर मां मसरूफ आई मुजा प्रोग्राम दी हमें 4 4 5 5 मां बिन जुमलन में करबला बुधाए जे तू अजीब मौलवी करबला जो हिडो बडो दास्तान के महीना मौलवी पढ़ंदा तू बिन जुमलन में मुजो करबला मां बस सबक वडा मिला बा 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 घना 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 करबला मां बस सबक वडा मिला बा केड़ो एक सैयद ने सजदा न छड़ियो करबला जो पहिरो सबक सैयदन सजदो न छड़ियो बियो सबक बीबिन पढ़दो न छड़ियो यो मौलवी 4 कलाक तकरीर करे असदुल्लाह हैदरी बिन जुमलन में करबला खुदाई चली करबला जो पहिरो सबक सैयदन सजदो न अली अस्कर कुर्बान अली पर कुर्बान घोट कासिम कुर्बान अब्बास शाबाजू करजीगा 72 साथी कुटा प्या जेको सिमरा माखे बच्चा प्यारा नानो हुसैन के रब जी नमाज प्या क्या जलवा करबला में दिखागा हुसैन ने सजदे में जाके सिर कटाया हुसैन नेज़े पे सजदा असा मौलवी भी कुरान पढ़ंदा जंदा लाऊ तो घुरायो शामियाना हनो बेगियों लायो असा के किराए जो इंतजाम क्यों है पर करबला में अली जे औलाद किए कुरान पढ़ियो नेज़े पे सरदा जुबान पर थी आयतें कुरान इस तरह सुनाया हुसैन ने नाने के दीन पर हर चीज वार थी कुछ भी न अपने पास बचाया हुसैन ने खुद को एक बूंद पानी न मिल सका करबला को खून पिलाया हुसैन ने नमाज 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 आने वाली कोड़ जट पैदा छन वो चमदा से नमाज ते थुरई दाढ़ी पटके ते थुरई नियत साफ हो जे चादा जो नियत तुझी नियत साफ है ना वो काहे च छो पाती साफ है ठीक है छड ते न के बेल चाट नमाज जरूरी है
दीन में नमाज ज़रूरी आ ज़रूरी आ ज़रूरी आ ज़रूरी आ ॿुधायां मां केतिरी ज़रूरी आ सुभान अल्लाह जो त बोले सां जोरे सां नमाज एतरी ज़रूरी आ जेतरी कपड़न में कांचे ज़रूरी आ गर्मी ॾाढी आ पटको लाए छड़ियो अन्या गर्मी तंग थी करे टोपी लाए छड़ियो अन्या गर्मी तंग थी करे चोलो बिला अन्या गर्मी तंग थी करे त गंजी बिला पर केडी भी गर्मी होजे वडा होशियार जो मिसकाल मां समझी रहा आहियां अन्या त मां ब्रेक ते लत नमाज नमाज असांजो नबी नमाज नाले छा थो चए हो तो फरमाए मन अकाम फकत अकाम दीन वमन हदम फकत जे नमाज कायम कई उन मोहम्मद जो सॼो दीन कायम कई आलिम खे जाने पूछो रखान फदा दे अमल सुभान अल्लाह खुदा के वास्ते सुञाणो पंहिंजे रब खे बचायो पाण खे दर दर जे धिकनि खां नबी संजावा ॼमण सां सिर सॼे में आंगुर जो इशारो मथे छा पिया चवनि ला तस्जुदु हाणे सॼा सिज जा न बाह जा न पुतन जा न पीरन फकीरन जा न सजदा उन रब जा कजो जंहिं मां मोहम्मद खे पैदा कयो ॾाढो मथा जो सुभान मीलाद जो पहिलो सबक अल्लाह जी सुञाण कुरान जो पहिलो सबक अल्लाह जी सुञाण सुभान अल्लाह कुरान जो पहिलो सबक अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन पंहिंजा पाले परावा पाले सजण पाले दुश्मन पाले मुसलमान त पाले पर पन्ने जा दीवान भी पियो पाले बिजाई छा थो चए दमिर जे त बि लतीफ़ दमिर जे त बि काबड़ को त बंद कोन कंदो खुदा नमाज नथा पढ़ो तब ॾिए थो ज़कात नथा ॾियो तब ॾिए थो हज ते नथा वञो तब ॾिए थो कुर्बानी नथा कयो त 5 वक्त लाउड में सॾ थो करे अल्लाहु अकबर अल्लाहु अकबर या ज़बान मौलवी जी सचो रब 5 वक्त सॾे थो नथा वञो कावड़ ला तब कमंद थे पियो सुभान अल्लाह ते चयो आहे न तुझे कावड़ में आ कुर्ब घणो तुझो प्यार हलाए चाओ सुभान अल्लाह तुझे कावड़ में आ कुर्ब घणो तुझे कावड़ में आ कुर्ब घणो वलो अन अहलल कुरा आमनु वत्तको लफतना अलैहिम बरकातिन मिनस समा सुहना चबेन मारब ते ईमान आणियो मां अल्लाह का जो आसमानन ज़मीनन जे खजानन जो चाबियूं तव्हां जे हवाले करे सुञाणो पंहिंजे रब खे अल्लाह जा नबी अल्लाह जो था इब्राहिम अलैहिस्सलाम मेहमान का सवा मानी न खाए सुभान अल्लाह 4 शयूं रहमत तव चार घड़ियो बाबा सभई नथा ॻाल्हायो मेहमान रहमत मेहमान असा के मेहमान वणे तो हेलो मां फरीद मलिक बीठो तू किथे आ अरे मां त रही में यार निकली गया ये जो घर आ कचहरी वेठो कर पूरा मेहमान असा इब्राहिम अलैहिस्सलाम मेहमान के गोली दो वतन गोली मेहमान आयो मानी न खा मानी पया अठ पाण के भी भूख हमारा हेड़िया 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 ये मानी खा बैठो चे पढ़ बिस्मिल्लाह जाजी मां तुझे रब के सुनाना ही कोन तो ओ को काफर होने बाप इब्राहिम अलैहिस्सलाम जो रब के न तो सुना उठी मानी कोड़े उठी था रब के न तो सुनाने तो मानी का हल उठी जो ये बाऊ बदी इब्राहिम अलैहिस्सलाम के चाचा कि मानी भले न खाराए बाकी भत्त ते मजहब मां भी कोन मत कहां के दो मिसालाना जाते जाते दिन सोपन थी तो बोले भीलन जो दे पर क्या वरी जे चमन थी ना ते जे छाता मुलन जा कम ॾिसो बिरयानी हराम थींदी आ छा मौतन जी बकरी मरी भैया उहा छो न बकरो हराम थींदो जे जा कम त ॾिसो मोहम्मद जा आशिक त ॾाढा जो जोर सां
न यार हाने ता थक जी पिया भला जेके थका होड़ा के जो सुभान अल्लाह संयम जब छाजे तो भूल जी शरीयत में भूल माफ थव रमजान में को पहिरो रोजो रखे कि मामा पर होटल देवे ना यो एकड़ो गिलास ॿियो गिलास टियो अरे जा पुट तो रोजे हटाए न कढी छॾ पर शरीयत जे दी जब ही माफ भूल जी पियो न भूल माफ नमाज में जो पेशमाम भुलबो आपो लठ खणी वठंदा सतो साव जोड़े नमाज पंचर कई पंचर भुल जो खैर भुल माफा भुल में कंहिंजे घर हलिया वियो न खैर मुंहिंजे चवण ते लॻो पा कर न था मां ये जाम छोरे रात जो जलसो जो खत्म ड्राइवर तोड़ो रोड भूलजी पियो हीअं जो एक्सीलेटर ते पैर बि नहीं सीधा पराए तले ओ गज़रे के पादर खादा रात खलकाया अल्लाह चार शयूं रहमत आहिनि घणियूं बाबा घणियूं चार मेहमान रहमत तॾहिं त मुंहिंजे मौला अली फरमायो मां अलीअ खे दुनिया में टे शयूं प्यारी टे कहिड़ियूं अज़ल बि लश्कर कुफार कतार अंदर कतार लख वजन जा हज़ार मोहम्मद जा कतार हेॾो हैदर कला साहिब ज़ुल्फ़कार हथ में तलवार जेको अचे फिना जाथे धक वण त ॿेड़ो ई अली भी से केरी प्यारी है जे घर में हो जावे अली अकेला सा हो जाए तुम जो रमजान में भी डंडो कूंडो बंद न तोते खबरदार अली प्रीशे केरी प्यारी है जे ओता गमो जी हो जे मेहमान ईंदा रहन अली खाराइंदो है दादा जो अली अली चौली अलिया मौला अली जा मुरीद भैया तो बोलो क्यों जाओ आई काथे मोबाइल जो मारियो बिठाने कमंद में बिठाए मेरी खल का यार मान दिठी इतबार कलो लाउड भी मुजाहिद जाज एलो घुरायो आप माशाअल्लाह इतान दे तरफा पुत्र के भी ठीक है सैयद भाई अरे दो चार सौ का नहीं हो डॉक्टर मुनीर साहब जे तरफा माके कारीगता आ जाबे तू पार माशाअल्लाह अल्लाह ने सैयद के अन्या वदा सिंध जी सदा वदा ए साजा दी ना चल सब जोशी साईं मुनीर साहब जी एकता जी याद ताज़ी करनी एकता अचे पे न 6 दिसंबर सिंध असांजी जिंदा सिंध जे गद्दारनि सां लड़ंदासीं ना सोची ना वे अंदा त पोइ मूंखे ॾिसंदा वे आया ने मूंखे न ॾिसी सघंदा न वरी उथे ॿिया परे परे को आया बस हाणे मां 10 मिंटनि में तव्हांजी जान थो छॾियां बस 10 मिंट मूंखे इलाही परे सफ़र करिणो आहे वरी रुकन में मुझे शादी में प्रोग्राम था शादी 13 दिसंबर सब कुछ छड़ा हज जो एड़ा पैकेज आज हुजूर बख्श दे रही माशाअल्लाह से मुनीर साहब के जरूरी है सब छो सुबह सैयद अजरक टोपी अचे पियो न 6 दिसंबर सिंध मोजी जिंदा खबरदार मां सऊदी अरब में तकी रखी उते चौसी असां बुधवा सिंध जा मानू दीन का फिरिया जे ता गलत बुधवा सिंधन जे टोपी ते नजर कयो त बि ता के मोहम्मद जो दीन नजर ईंदो मुझे मलेशिया जी टोपी ॾिसो
मलेशिया जी टोपी ॾिसो तुर्की कहीं जे भी टोपी में मस्जिद जो मेहराब कोने सिंधियुनि जे टोपी में मस्जिद जो मेहराब आहे कंहिंखे सिंधी टोपी पातल ओ ही चाचो भलो ऐं खोटकीअ जो टोपियूं तो हुअं ई मशहूर ये साईं जो पाणी वेठो सैयद सब हाय खुदा सिंध असांजी जिंदा तो कायदे सिंध कराची में कोई नारो आयो ची सिंध खपाइंदे पादर खाइंदे सिंध खपाइंदे सभई पूरे मजमे में आवाज अचे सिंध खपाइंदे सिंध खपाइंदे सिंध खपाइंदे सिंध खपाइंदे खबरदार जेको सिंध जा पेट खपाइंदो ना सब पेट फाड़ी बेशक बेशक सिंध में धड़की असां सलामत भी चौकी दींदा से सिंध अमर के भी चौकी खबरदार सिंध मदीने वाले साईं जे गुलाम सिंध बाबुल इस्लाम तहजीब न घुरजे बी काई आ तहजीब मदीने वाले जी दादा ना दादा सुने तहजीब न घुरजे बी काई आ तहजीब मदीने वाले जी छो भिटके दो गुमराह न थी वठदा मोहम्मद बस चार शयूं रहमत है मेहमान रहमत मेहमान इब्राहिम अलैहिस्सलाम हमरा उठी बिटो छे मानी भले न खा हमरा जोरमानो रब जिब्रील जी मौला जे मुझे जिब्रील मुझे खलील के जो तो मानी तो न उठा इस मानी मोही सुभान मानी कहीं मानी कहीं अल्लाह जी मानी असा मुल्लन जी होजे ना वाणन के त मां गिरह भी खाली हुने दिया खुदा जो कसम हुने ये लॉकडाउन में भी इमरान बंद के रब थोड़े के रब बुधाए पियो त लॉकडाउन में मोहम्मदपुर बंद गोठ की बंद पन्नो बंद सॼो मुल्क बंद खाराइण वारो मां आहियां सुभान कोरोना हुई निभागी पर कुछ सबक पढ़ाए भैया ये चौंदे तो दुकान न हो जे त मां मरी वजाओ होटल बंद थी वजे त मां मरी वजाओ रब जो 6 महीना होटल बंद भई कचड़ो बिटाई थते जबल मथे झोपड़ा झूला की न झूलन जे जो आसरो अल्लाह में से पत्थर मंज पलक दादा ना दादा सदा जे जो आसरो जोर सा फुटन में कमंग में होटल में नौकरियों कहने जो आसरो अल्लाह में से पत्थर मंज पलक से सदाई खुश रहन जिन आसरो न लाथो अल्लाह सुभान अल्लाह लॉकडाउन में मुझे गिर गई जैसे साईं मुराद अली साहबाऊं पे बते न निकरो मरी विंदो न निकरो मरी विंदो 5 रमजान ते मुझे गिर गई जाम दाता मुझो साईं जेतरा मरंदा न ओतरा कढंदा 5 पोड़ा मरंदा न 50 छोरा कढंदा ये जेके घर वेहंदा ये थ्रेशर कोन हलाई मुझे लॉकडाउन हियर असांजी आदमशुमारी 22 करोड़ लॉकडाउन खत्म थे जे 44 करोड़ न थे तो पैसा मां भरी हाने लॉकडाउन जी रिपोर्ट अची वई आहे अगले लॉकडाउन जी तो लॉकडाउन में पूरी दुनिया में वध नवा बार पाकिस्तान में असां मेहनती कौम असां घर भी माठ न अंग्रेज से जेठो तो बचे ही अच्छे पर नबी जादो जय सुभान अल्लाह जो हदीस पढ़ा जोर से मथा मदीने वाले दाश तबैयत बरोद करे जा बैयत मुझा जा कसम दे खल्क काडो अल्लाह असांजो नबी सादो जे तना कहू वथ वालदू वथ कसरू फइनमा उबाही बिकुमुल मम यौमल क़ियामा शादियों कयो निकाह कयो एडी खानदान मा कयो जेके पार जाम जणन असांजो नबी तो चाहिए सुभान अल्लाह हां एक पेट में जो कच्छ पेट में पुले जिन सालन में घर पोल्ट्री फार्म लगो
जबरदस्त शादियों कयो छोकराओ शादियों न त सियारो जेकम बाद ट्रपी आयो तो कोचा खां पियो अचे सवड़ में जाठ हाणी मरी दी शादी पानी कहीं शादियों कयो तो शादी में अजायो खर्च न कयो पैसा घणा दादो ना मुझे छा के दियो तो जलसो कराए अन्या घणा दादो साईं दाऊद के दियो तो मदरसो ठारा शादी में अजाया खर्च न कयो शादी थींदी न जट पुछना जने जूं गाड़ियूं आयूं द्वार वठण ता वञो या पीड़ीअ ते ता वञो द्वार हिकड़ी टंगू बाऊ बदी हानो कभी जाएगा पूछो या रसूल अल्लाह भली शादी केड़ी है सुभान अल्लाह जो दा हदीस पढ़ा शादी ते अन्या मोदरो बेरो ही भला बेरो इनका पूछा नहीं ना भला अरा दे चल कन्नी खबर सब बच्चे जो बेरो में ट्राली भरे चक्कू मस्तां भले तो खरा बेरो इनका पगल गई खुटला यार नमाजो थन बेरो ही वाहिद कौम थवा जेके दुबई में भी कमाईंदा आहिनि पर मदरसन सां साबित कंदा जिन बेरो हिन मोडे दुबई मां वीजा मोकली त खुदा के ॾिस दुबई जी तकीर कर रात हिकिड़े बेरो ये ॻाल्हायो एजाज नालो सो उम्मान मां एजाज बेरो से महिरबानी कयो उम्मान में तव्हांजा जलसा रखड़ा या रसूल अल्लाह भली शादी केड़ी आ भली हुजूर का पूछ हुजूर तो फरमाए इन्ना आज़म निकाह बरकत ऐसर हु मऊना भली शादी हुआ तो जने खर्च सफा थोड़ो शादियों कयो न त हेला एडो सी पवंदो आ एडो सी पवंदो जो छोरा उतारो जैकेटू न कोन जली हेला एडो सी पवंदो सब लोड़ींदा पर बम्मानो हेला सी खां बचंदा घणा बताया माण्हू सी खां बचंदा हिकु नई शादी वारो ॿियो पठे सुरन वारो तो त ॿई मच ते शादी चार शयूं रहमत अथव चार मेहमान रहमत हिकु ॿियो न्याणी रहमत असांखे न्याणियूं वणनि थियूं पुठ थो ॼमे छठियूं देगियूं मेह जी छेणे जी केक धीअ थी ॼमे जट जो बूत खर लठ कयूं ज़ाल ते ज़ीपट थर रुगो धीअर थी ॼणे अहिड़ो मुड़ुस माण्हू आहे पुठ तूं ॼण न विढ़ंदा कयो ज़ालुनि सां ज़ालुनि जा एॾा वॾा हक़ अथव जे मां लाउड ते ॿुधायां न सुभाणे मानी पाण बचाईंदो ॿुधायांव लाउड में विझांव वयल में हुजूर तो फरमाए वाले नफ्स का अलई का हक वाले ज़ौज का अलई का हक जान जो भी हक अथव ज़ाल जो भी हक बाकी ॿ शयूं कहिड़ियूं रहमत उहे वरी बिरोहिन वारे जलसे में सभु चओ सुभाणे ऐं अल्लाह जी सुञाण इब्राहिम अलैहिस्सलाम जाजो पर बिस्मिल्लाह वयस मोटी मानी खा न हलंदुस ए हल बेली दस्तरखान कोन हलंदुस अगो बेस दस्तरखाने ता उतारे मुजी बेइज्जती कई थी जे हल बेली बगैर बिछ तो न हमरा जो अगम दस्तरखाने ता उतारी हाने मिनथू तो करे छो इब्राहिम अलैहिस्सलाम जो जवाब पूछा जे मुंजो हिकड़ो यार उन मुखे तुंजी पारत कई जे तुंहिंजे यार जो नालो छा आहे जे उन जो नालो आहे अल्लाह छा नालो आहे पूरे मजमे मां आवाज़ अचे छा नालो आहे छा नालो आहे छा नालो आहे ईअं नालो वठो जे महबूब जो वठंदा आहियो छा नालो अथसि